वो एक दुबर्धन माजरे का समंदर साहब है, जाट साहब। उसने सपने में तो गुरु मेहर सिंह बना लिया अपना। अच्छा, वो समंदर सिंह काद्यान। हाँ। और सपने में मेहर सिंह ने लखमी अपना गुरु बना लिया। गजब है भाई। और सपने में उसने वा कहाणी देख ली कि भाई मेहर सिंह जाकर 2 किले दूर रागनी गावण लाग गया। और सारा दंगल उठ के ने और उड़े मेहर सिंह धोरै चले गया। और फिर पंडित जी जो है ना, सांग छोड़ के, सांग छोड़ के, जो आदमी रोहतक के कसाइयां के चौक में नहीं दब्या, कसाइयां थे उनके जमाने में, जमाल का सांग करण तै, वो एक आदमी तर नंगे पैरां और अपना सांग छोड़ के और बोल्या, जाके उन्होंने बोल्या, अक भाई मेहर सिंह चौधरी साहब, म्हारा तो है पेशा बाळक पाळना, क्यों म्हारे पेट पे लात मारे? ये बात मान ली जाए। मेहर सिंह का और पंडित जी का 17-18 साल का आयु का फर्क है। मेहर सिंह 17-18 साल छोटा है, चाहे 17 हो, चाहे 18 हो, और चाहे 16 भी हो, जी। पर छोटा है, 16, 17, 18 साल, तो थोड़ा छोटा तो नहीं है। और फिर मेहर सिंह लाग गया फौज में। और 45 में पंडित जी भी मर लिया और 45 में मेहर सिंह भी मर लिया। जी। मेहर सिंह मरया पूना हॉस्पिटल में, सरकारी में, और लखमी चंद मरया जमुना किनारे झांटी में। तो इब न्यू बताओ, उन लोगां ने के कहा? अब बस मुंह के आगे मैदान है जी, क्यूकर कह दो। फिर भाई मेहर सिंह का उसका कोई मिलने ना होया। हाँ। मेहर सिंह ने लखमी को गुरु तो मान लिया, कि तो फौज फाज में कोई सांग देख्या होगा, क्योंकि फौज में सांग पंडित जी ने पहले फौज में ही सांग करे। हाँ, खूब जाया। म्हारे आगे फौजी बताया करते भाई, पुराने फौजी, कि पंडित जी तो बाद में आड़े, पहले तो फौज में रहा करता सारे। हाँ, 6-6 महीने रखा करते। हाँ। खूब जा रहे हैं, सारे सांगी जा रहे हैं उस टाइम के तकरीबन। तो उस करके ना गुरु तो बना लिया होगा, लेकिन मेहर सिंह का बात करण का, लखमी का तो कोई समय ना मिले। वो तो जवान होते ही इतने फौज में लाग गया भी। तो मेहर सिंह मर गया पूना हॉस्पिटल में। न्यू बताओ, लखमी चंद ते मिल लिया कड़ै?